सबको जय मसीह। काहे बिसरावेला हो, काहे बिसरावेला, काहे बिसरावेला हो, काहे बिसरावेला। यीशु जी के नाम भैया काहे बिसरावेला। प्रभु यीशु मसीह ये जग के बचावे खातिर के का कैलन हम बतावत बानी। क्रूसवा पर चढ़ के यीशु जग के बचावाला हो। रहिया सुधारे खातिर बाइबल देखावाला हो। पापी शैतान काहे घर में बसावेला, पापी शैतान काहे घर में बुलावेला। यीशु जी के नाम भैया काहे बिसरावेला। केकर बाल रहलन ये वचन के द्वारा हम बतावत बनी। मरियम के लाल हुआ ईश्वर के बेटा, मरियम यीशु जी का नाम हुआ देखे में छोटा। नैया माझधार पीछे काहे के डुबावेला, नैया माझधार पीछे काहे के डुबावेला। यीशु जी के नाम भैया काहे बिसरावेला। बाकी प्रभु यीशु मसीह से दास का बोले बहुत बढ़िया बात पूछलन और वो कहले का चाहे आधी रात होई चाहे दोपहरिया, यीशु जी के नाम